गांव देहात के बाजार में घूमे के मजा ही कुछ और है। और ये तरफ देख सकते हो आप मन, यहाँ पे 10 के एक जूरी। ये बहुत बढ़िया। ये देख सकते हो, बढ़िया नाच नाच के टमाटर, गजब के धनिया। कैसे देता हो? खुशबू वाला। यहाँ पे 40 रुपया। ये देखो। 20 रुपया किलो, मिर्चा 10 रुपया किलो। ये देख सकते हो आप। आए भी। घोटो बेला। ए, कैसे बनाए जाथे एला? 15 रुपया किलो, 15 रुपया किलो। हाय फ्रेंड, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, आज मैं आए हरव पोड़ी और आज हरे पोड़ी के बाजार। तो ये बारिश के मौसम में पोड़ी के बाजार में कौन कौन से सब्जी आए हैं और का का रेट चलत हे, आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ। और कहाँ कहाँ से यहाँ पे व्यापारी आथे, वोला भी पूछहूँ संगवारी हो, तो आप मन ला भी वीडियो के माध्यम से पता चलही। और ये देख सकते हो, बहुत ही प्यारा सा ये पोड़ी के बाजार हरे, जहाँ पे आज मैं आप मन ला बढ़िया ताजा ताजा सब्जी, और ये सामने में देख सकते हो एकदम देसी देसी भुट्टा, पूरा भुट्टा के दुकान लगे हे। ये तरफ भी देख सकते हो। और ये अपन पोड़ी हरे, कवर्धा से मात्र 10 किलोमीटर दूर होही संगवारी हो। और यहीं पे आज मैं आप मन ला लेके आए हरव, तो आप मन बने रहना। और जेन भी नया हो तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भूलना संगवारी हो। तो आवा चलो लेके चलथन आप मन ला मन आगे के तरफ। और यहीं से मार्केट शुरू होथे। और आज आप मन ला दिखाबो यहाँ पे आसपास के गांव के एरिया के पूरा लोग आथे मार्केट में, तो बने रहना मोर साथ। और ये देख सकते हो मस्त ताजा ताजा ये तरफ भुट्टा आए हुए हैं और दाई मस्त यहाँ पे भुट्टा भूंजत हे। तो ये देख सकते हो संगवारी हो, ये हरे पोड़ी और हमन आए हुए हैं पोड़ी में। और आप मन ला दिखाथन, ये मेन रोड हरे पोड़ी के, जैसे कि आप मन देख सकते हो। और आज हरे पोड़ी के बाजार, हर शुक्रवार के लगथे। और ये देखो हमन पहुंच चुके हैं और यहाँ पे आप मन ला हमन आज दिखाने वाले हैं बहुत ही ताजा ताजा सब्जी। और ये भुट्टा पूरा गांव देहात से आए हुए भुट्टा। और ये तरफ देखो मस्त ताजा एकदम भुट्टा भुंजात हुए ठेला मन में बैठे हुए हैं, जैसे कि यहाँ पे देख सकते हो। जय जोहार दाई। जय जोहार। तो कैसे देथो भुट्टा? 20 रुपया, 15 रुपया। 20 रुपया, 15 रुपया ही मन के। अउ एकर कच्चा के? 50, 50। आय? 50। 50 रुपया? पाँच, ठीक, 50 में पाँच, मतलब 10 रुपया एक ठो के। तो देख के, बाजार घुमाबो। और यहाँ पे बाबा पूरा बेचत बैठ के। इधर देखो, इधर बाबा, जय जोहार। जय जोहार। कैसे देथो भुट्टा? 50 रुपया कोड़ा। ऐसे का है? 500 है? हाँ, 500। ये देखो, 500 के। तो कहाँ से लेके आए हो जी भुट्टा? हैं? दुर्घट्टी। दुर्घट्टी? दुर्घट्टी। अच्छा। दुर्घट्टी नहीं, दुर्घट्टी। दुर्घट्टी? हाँ। ये कहाँ है? ये पंडरिया के पास में है। अच्छा, दुर्घट्टी है। हाँ। हाँ। तो एकदम देसी भुट्टा। देसी भुट्टा। अच्छा बीजा है? भैया। हाँ। एकदम बने बने। बने बने? बने बने। आप कहाँ से हरव? हम पोड़ी के। ऐसे का? हाँ। ये देखो भाई, तगड़ा बाबा एकदम यहाँ पे भुट्टा बेचत हे और एकदम दुर्घट्टी से लेके आए हैं गांव से आसपास के। और इधर देखो मस्त भीड़ बने हुए हैं, यहाँ पे भी देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया। फॉरेन का लग रहे हैं आप? हाँ, फॉरेन। फॉरेन से आए हैं ना? ये देखो हमारा बाबा फॉरेन का है। यहाँ पे देखो भाई, मस्त है एकदम तगड़ा भुट्टा लेके आए हुए दादा और एकदम मजाकी स्टाइल में बेचत हुए, जैसे कि बाबा भुट्टा बस के लगाथस कि अउ दुकान लगाथस? अभी भुट्टा लगाएंगे, उसके बाद फली लगाएंगे। हाँ। मूंगफली के बाद मटर लगाएंगे। ऐसा? है लंबा लंबा। पूरा सीजनिंग बन। हाँ, सीजन बाई सीजन। बस, बहुत बढ़िया। तो देख सकते हो एकदम तगड़ा यहाँ पे लगाए हुए हैं। और चलथन यहाँ से अभी हमन आगे, ठीक है? ओके। ओके, तो ये तरफ देखो, कहाँ से आए हो जी तुमन? आय, कौन गांव के हरव? पोड़ी। पोड़ी के हरव? का का ले डरे हो? कुछ नहीं ले। अभी कुछ नहीं ले हो? अभी घूमत हो? हाँ, बाद में लूहू। ये देखो, अभी घूमत हुई बाजार यहाँ पे, बहुत ही बढ़िया। जैसे कि आप मन देख सकते हो, छोटू मन भी फल के दुकान लगाए हे यहाँ पे। कैसे देथो आमा भी, किसे चलत हे? 100 रुपया कमली आमा। और केला? केला 80 रुपया दर्जन। 80 रुपया। देखो भी भारी महंगा है। और अनार तो भारी बड़का बड़का दिखत हे अनार। अनार 60 रुपया पाव। ये देखो भैया, 60 रुपया पाव हरे, भारी महंगा अभी चलत हे यहाँ पे फल। तो चलथन यहाँ पे थोड़ा सा आप मन ला देखे ल मिलही मशरूम यानी पीरी। 200 रुपया पाव। कतेक रुपया? 200 रुपया पाव। ए दे, कहाँ से लाने हस जी? जंगल से। जंगल से। कौन गांव के रहते हैं? लेंजाखार के। लेंजाखार ले आए हस? हाँ। और ये 200 रुपये पाव। हाँ। कौन सा पीरी है? ये हाँ। हाँ। ये भिंभोरा पीरी। भिंभोरा पीरी। गाँव पीरी। ए दे, आते हैं, ले ला है। ले आओ तुमन। आओ, आओ, आओ। मस्त पीरी है, 200 रुपये पाव। आओ। बहुत ही खतरनाक अभी रेट चलत हे। यहाँ पे देख सकत हो आप मन, पोड़ी मार्केट में भी पीरी के रेट काफी बढ़े हुए हैं। ये तरफ भी देख सकत हो, और यहाँ रोड में काफी भीड़ भी है। ये देख सकत हो आप मन। दीदी, मानिकपुर से लेथस भुट्टा। का का ले डरे? ले डरे, का का सब्जी ले हो? ये देखो, टमाटर उमाटर सब हे, करेला। हाँ, बहुत बढ़िया। और ये तरफ देखो, चलो अभी और चलथन आगे अभी मार्केट की तरफ। और इधर पूरा फल फ्रूट के दुकान लगे हे, ये देख सकत हो आप मन। और इधर देखो, लहसुन, लहसुन 50 रुपया, अदरक 40 रुपया। यहाँ देखो। हाँ, तो देख सकत हो भाई, बहुत ही तगड़ा है। और ये तरफ भी देख सकत हो आप मन, मस्त पूरे सब आए हे रे, मार्केट आए हे 100-100 रुपया में। इधर 100-100 रुपया, 100-100 रुपये में लोअर। यहाँ पे देखो, बहुत ही बढ़िया। इधर देखो, कहाँ से है भैया? हाय, कहाँ से हो? यही पोड़ी से। पोड़ी से। क्या क्या लिए भैया? ये कुछ नहीं दीदी। हाँ। टमाटर, धनिया, मिर्चा, हाँ। आलू है, बैंगन है, बहुत गोभी है। बढ़िया। कैसे चलत अभी सब्जी के रेट? अच्छे है। अच्छा है। अच्छा है मोदी जी, हाँ। बहुत बढ़िया। और इधर देखो, भैया लोग अभी चाइनीज पकौड़ा निकालत हे ना भैया? हाँ, यहाँ पे देखो, मस्त चाइनीज पकौड़ा निकलत हे, जैसे कि आप मन देख सकत हो। ये देखो, आप मन ला मैं दिखाने वाला हूँ मस्त यहाँ पे, ये देखो, एकदम टॉर्च की दुकान लगे हे, बढ़िया है, जबरदस्त। यहाँ पे देख सकत हो आप मन, कितना कितना वाले हे जी टॉर्च मन, कितना कितना से स्टार्ट है? 60 रुपया से मात्र। देख सकत हो आप मन टॉर्च, अभी बारिश के मौसम है। हाँ, 60 रुपये में यहाँ पे स्टार्ट है, है ना? हाँ, तो देख सकत हो पोड़ी बाजार में आप मन ला अगर टॉर्च लेना है, ये कितना के? ये दे मात्र 90 रुपये में आप मन ला, बहुत ही बढ़िया और बढ़िया जलथे नहीं। भारी आमा आए हे। कतेक रुपया चलत हे आमा किलो? 50 रुपया। ये देखो, मात्र कमली आमा 50 रुपया में मिलत जी ये डहर। और ये तरफ भी देख सकत हो आप मन, बढ़िया बढ़िया आमा आए हुए हे। और का का हे सामने में, अभी आप मन ला दिखाथन हमन। जैसे कि यहाँ पे देख सकत हो, और भी तगड़ा हे पीरी, भिंभोरा पीरी, है ना? कतेक रुपये चलत रेट अभी? 250 रुपये पाव। ये देखो भाई, 250 रुपये पाव है यहाँ पे भिंभोरा पीरी, यानी हमर कवर्धा से भी कमे रेट में है। हमर कवर्धा में 300 रुपये पाव चलथे। यहाँ देख सकत हो, पोड़ी बाजार में सस्ता मिलत हे भिंभोरा पीरी, 250 रुपये पाव है। जैसे कि आप मन देख सकत हो। कहाँ से लाए हो भैया? मवई से। हाँ, तो देख सकत हो, सभी पीरी तो मवई से आथे और मस्त आहे, एकदम तगड़ा हवय। यहाँ पे देख सकत हो आप मन, ये देखो। और यहाँ पे सामने में पूरा फल के दुकान, बगल में है पीरी के दुकान। और ये तरफ देखो, बाबा मन आए। कौन गांव के हरे जी? मैं उसलापुर के हूँ। उसलापुर। कते पास है? बस थोड़ी लगे हुए गाँव है। लगे हुए। तो का का ले डरे? मैं करेला ले हूँ। दिखा ना, दिखा ना सब्जी मन ला। ये देखो भाई, तगड़ा सब्जी ले डरे हे। ये दे, यहाँ पे दिखत हे, ये दे बरबट्टी है यहाँ पे, और टमाटर है, ये देखो धनिया पत्ती, लौकी, मिर्ची। और कैसे पड़ी सब सब्जी के रेट अभी कैसे है पोड़ी में? सब्जी के रेट, बहुत रेट बढ़ गए आजकल। बढ़ गए? हाँ, बढ़ गए। हाँ, तो देखो भाई, अभी आज टमाटर कैसे दिस किलो? टमाटर 20 रुपये किलो। 20 रुपया? हाँ, तो चलो अभी अंदर जाथन हमू मन, है नहीं? तो अंदर में पता चलही संगवारी हो आप मन ला भी पूरा रेट। और यहीं से चलथन अभी हमन अंदर के तरफ मार्केट के। तो ये देख सकत हो, यहाँ से मार्केट तरफ हमन चलथन और सामने में देख सकत हो माता जी यहाँ पे मस्त गुलगुला भजिया, मिर्ची भजिया और ये पूरा केवटिन दाई के पूरे सामान, चना फुटेना, लाड़ू, नड्डा सब यहाँ पे मिलही सामने में। ये देख सकत हो आप मन, मस्त इधर लेवत हे। कतेक के ले डरे? अभी 20 के, 10 के ले हूँ, 10 के। का लेथस? भजिया। भजिया? हाँ। गुलगुला कि मिर्चा भजिया? ये दोनों मिर्च, मिर्चा है। मिर्चा भजिया, गुलगुला भजिया, दोनों मिक्स। ये देखो, मस्त मार्केट में अभी खरीदारी चलत हे भाई। कौन गांव के दादा? मैं बघर्रा के हूँ। बघर्रा ले आए हस। ले डरे पूरे सब्जी? ले डरे हूँ। हाँ, बहुत बढ़िया। चलो, चलथन अभी। यहाँ देख सकत हो आप मन, बहुत ही बढ़िया। ये देखो, सामने में इधर, यहाँ पे भी है। पहुंच चुके हन हमन बाबा के पास। जय जोहार बाबा। हाँ, हाँ। जय जोहार। जय जोहार तो बोल। जय जोहार बोल। हाँ, ये दे देख, कहाँ से लाथस बाबा ये दतवन ला गा? शुक्रवार नहीं बोला यार। अइसे का? नहीं बोलस का? अच्छा, कहाँ से? भाई बहनी नाला। अइसे भाई बहनी नाला। हाँ, अउ ये दतवन के का नाम बता रहे? हाँ, और ये देखो, काफी भीड़ है यहाँ पे, आप मन जैसे कि देख सकते हो। बने लगथे बाबा, ये दतवन आ गए, एती बर देख, जय जोहार। हाँ, बढ़िया है। बढ़िया लगथे? बढ़िया है। बढ़िया, दांत फ्रेश हो जाथे। हाँ, मस्त। मस्त। हाँ। अइसे का? बहुत बढ़िया। ये देखो, यहाँ पे लेवत हे दतवन, भारी दतवन बेचई चलत हवय। कतेक रुपया लगाथे झूरी ला? 10 रुपये, 20 रुपया। ये देखो, 10 रुपये, 20 रुपये, मस्त है यहाँ पे दतवन मिलत हे। और एकदम, हाँ, ये देखो, ये देखो, 20 वाला। यहाँ देख सकते हो आप। देखो, गौटिया साहेब मिल गए हमन ला। तो का का ले डरे जी? ये कोहड़ा ले हवा, टमाटर ले हवा। और ये है, अच्छा, टमाटर के थरहा। तो बारी में लगाहू आप मन। और टमाटर कैसे किलो चलत हे? टमाटर 15 रुपया, 20 रुपया। और कोहड़ा हा? कोहड़ा 30 रुपया। और ते कहाँ के हस तेनो ल बता दे। मानिकपुर रथंव भाई। अइसे देख सकते हो भाई, ये देखो, चंद्रवंशी जी मिले हमन ला यहाँ पोड़ी के बाजार में। और मस्त है, ये देख सकते हो, हाथ में टमाटर है, एक हाथ में थरहा भी रखे टमाटर के और लगाने वाला है, जैसे कि आप मन देख सकते हैं। तो यहाँ पे भी थरहा आए हुए हैं, तो देख सकते हो, सब्जी के साथ साथ यहाँ पे थरहा भी मिलथे। तो कहाँ से हरो, सबसे पहले बताओ आप मन? कौन? पोड़ी टोला? मारिया टोला। अच्छा, मारिया टोला के। हाँ। और ये का का के थरहा बेचथव आप मन? भांटा है, टमाटर है। हाँ, और कैसे झूरी देथव? 10 रुपये झूरी। 10 रुपये के। हाँ। और बढ़िया बंगाल है, बड़े वाला की चिरपोटी टमाटर है? बड़ा वाला है। हाँ, और ये भांटा कौन सा है? गोल वाले। गोल वाले। हाँ। करिया भांटा? नहीं। ता? सफेद है। सफेद वाले। तो देख सकते हो, यहाँ पे थरहा आए हुए, 10 रुपये झूरी मिली आप मन ला। ये 10 रुपये के? हाँ। या के डोरी दे मा? अब गने नहीं है, गने नहीं है। बहुत बढ़िया। तो अपन गाँव, अपन बारी में लगा हो, कितना में लगे है? 1.5-2 एकड़ में। अइसे का? मारिया टोला ना? हाँ। आबो ना तुम्हारे यहाँ, हाँ। पूरा बारी घुमावे फिर। हाँ, पे भी मन आए हुए हैं ना। यहाँ पे देखो, बीज लेके बैठे हुए हैं दाई हा। ये देखो भाई, मस्त अभी बीज के मौसम हरे और तगड़ा तगड़ा बीज रखे। तो का का बीज रखे दाई? सबे बीजा। तब वो दू चार ठक के नाम बता ना। चुटचुटिया, रमकेरिया, खीरा। हाँ। और ये चेज भाजी, चेज भाजी। के प्रकार के चेज भाजी, लाल और सफेद? ये लाल और सफेद। हाँ। सेमी, हाँ। सेमी, भांटा। और कैसे कैसे देथव, कतेक कतेक के देथस? ये 10 के देथन। 10-10 रुपया के? हाँ। तो देख सकता हो, कहाँ के हरस? लड़वा। हाँ। ये देखो, लड़वा से आए हे दाई हा। तो के बजे के आगे दाई बाजार? मैं हा 12। 12 बजे के? हाँ। और के बजे जाबे? वही 8 बजे। अकेला? आऊ हे गाँव के मन। मैं नहीं लेवों, मैं कहाँ बनाए ला लगाऊँ, मोर घर बारी नहीं है। आओ, तो देख सकते हो, हाँ। फोटो खींचत हूँ, देखी सब झन, ता बाजार में ही ले बर आऊ। अभी देखो मस्त टमाटर, ये देखो भैया मन यहाँ आलू टमाटर, ये आलू के कैसे चलत हे रेट? आलू 25 रुपए किलो। सफेद आलू? सफेद 20। सफेद 20, लाल 25। हाँ, और टमाटर तो 20 रुपया। ये देखो, एती बर लेवाल घलो आए हे रे, मस्त। सभी दुकान में काफी भीड़ है और मार्केट देख सकते हो पोड़ी के, बहुत ही जबरदस्त है। और यहाँ देखो, एकदम तगड़ा है। तो यहाँ पे देख सकते हो आप मन, मस्त हरा हरा सब्जी है, खेकसा, परवल, ककड़ी, करेला और काफी भीड़ है। आप मन देख सकते हो ये तरफ। और ये देखो बाबा भी खरीदत मस्त। हाय। इधर देखो, ये देखो, का का ले डरे भैया? हम लोग लिए हैं, परवल लिए हैं, करेला लिए हैं, हाँ। टमाटर। हाँ, तो परवल कैसे चलत हे अभी रेट है? परवल अभी 30 रुपए किलो चल रहा है। 30 रुपए किलो? हाँ, बहुत बढ़िया सीजन में है। एकदम बढ़िया है। एकदम। हाँ, तो देखो मस्त, यहीं से भैया? हाँ, यहीं से प्रॉपर नहीं। बहुत बढ़िया। और ये आप मन ला शक्कर मिलही, दार मिलही, मस्त राहेर के, है ना, राहेर के दार है ना, पूरा सूखा सामान मिलथे। ये देखो, यहीं के रहो तो देख सकते हो, मस्त पोड़ी से भैया मन यहाँ पे सूखा सामान के पूरा दुकान लगाए हुए हैं। यहाँ पे तेल की वैरायटी देख सकते हो आप मन, कितना सारा सरसों तेल, फल्ली तेल, अनेक प्रकार के तेल। और इधर देखो, पूरा साबुन है, सब है मस्त। और यहाँ पे ग्राहक भी आए हुए हैं। और ये तरफ आप मन ल दिखात हन और भी, ये देखो हल्दी है, खड़ा खड़ा हल्दी मस्त। और पैकेट वाले मसाला वगैरह आप मन ल मिल जाही, पीसे मसाला। और ये तरफ हर चीज़ के आप मन ल, ये देखो। और यहाँ भीड़ भी है, जैसे कि आप मन ल दिखत हे। और चलो आगे लेके चलथन आप मन ला और भी। ये साइड, ये तरफ देखो, ये देखो मस्त यहाँ पे दर्जी मन के भी काम चलत हे मार्केट में। बहुत दिन बाद नजर आइस, देखे ल मिलिस। ये गांव देहात के बाजार में खास करके देखे ल मिलथे, बहुत ही बढ़िया। तो यहाँ पे मस्त सिलाई करत हे, ये देखो। और ये तरफ भी देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया। यहाँ पे देखो मस्त भाजी आहे। का का भाजी हे दाई? हाँ, चेंच भाजी, चौलाई, लाल, खेड़हा, अउ ये दे हा? तीन पनिया तही लाय हस ओ। हाँ, अउ कैसे दे देते तीन पनिया भाजी? 10 रुपये भाग हे। अउ ये चेंच भाजी के कतका? 10 रुपया। ओ, 10 रुपया। तो देख सकते हो, बहुत ही बढ़िया यहाँ पे हरा भरा आप मन ला भाजी देखे ल मिल जाही और खाए में भी बहुत टेस्टी और स्वादिष्ट रहिथे। और ये 10-10 रुपये के भाग के हरे। ये देखो, काफी भीड़ है, आप मन देख सकते हो। पोड़ी बाजार एकदम दबंग और एकदम तगड़ा। ये तरफ देख सकते हो, काफी धूप है और यहाँ आसपास देख सकते हो कितना भीड़ बने हुए है। तो गांव देहात के बाजार में घूमे के मजा ही कुछ और है। और ये तरफ देख सकते हो आप मन, यहाँ पे मस्त, ये देखो, काफी मस्त और एकदम भीड़ है और एकदम सुंदर ये मार्केट है। और चलो आप मन ला लेके चलथन आगे और ये तरफ आप मन ला दिखाबो हमन ह खेड़ा जरी। ये देखो, ये खेड़ा जरी कैसे दे दे? खेड़ा जरी 10 के एक जूरी। तो यहाँ पे देख सकते हो आप मन संगवारी हो, 10 के एक जूरी मिली आप मन ला, बहुत ही बढ़िया है। और लइका मन घलो आहे बाजार में और आप मन ला सूखा आलू ये सब के मार्केट और है ये तरफ, ये देख सकते हो आप मन। झार वाले मिली मिर्चा। झार वाले मिर्चा। हाँ, और चुप्पुर वाले नहीं है। हाँ, वो हवा। हाँ, और धनिया कैसे देत हव? हाँ, धनिया देख, गांजा करी धनिया। हाँ भाई, भारी गजब के धनिया कैसे देत हव? वाला। खुशबू वाला। 30 रुपया पाव, 30। 30 रुपया पाव। हाँ, मिर्चा 20 रुपया पाव, मिर्चा भी 30। हाँ, तो देख सकते हो काफी बढ़िया रेट है अभी। कहाँ से, यहीं के? ता? पंडरिया लड़ुआ के हूँ मैं। लड़ुआ से, पंडरिया से इधर। हाँ, देख सकते हो भारी दूर दूर तक आए मार्केट करे बर भाई। पोड़ी के बाजार में इतना दूर से आए हुए हैं, पंडरिया लड़ुआ से आए हुए हैं भैया। हाँ, कैसे देथस जी गंवार फल्ली? 20 रुपया पाव। 20 रुपया पाव। ये देखो, 20 रुपया पाव। और गोभी, ये देखो। 20 रुपया किलो, मिर्चा 10 रुपया कुल्हा। ये देख सकते हो आप, बहुत ही बढ़िया, बहुत बढ़िया। यहाँ पे देखो, आओ, आए हरन। ये तरफ देखो। आलू 20 रुपया किलो, करेला 30 रुपया किलो, कोचई 40 रुपया किलो। ये देखो भाई, ये तरफ पूरा, हाँ। मुरई है 40 रुपया किलो। बसा, ए बसा, इधर देखो, 40, 40, 40। ये देख सकते हो आप मन, ये तरफ पूरा फुल मस्ती के साथ चलत हे भाई। और ये मार्केट देखो, काफी भीड़ है अब पोड़ी के बाजार। और आप मन ला हमन लेके आए हैं, जैसे कि आप मन देख सकते हो, ये तरफ पूरा टमाटर कुढ़ा है यहाँ पे। 3 किलो, 3 किलो। कतेक के भैया? 3 किलो? 50 के तीन। तो ये देखो, 50 के 3 किलो एकदम तगड़ा टमाटर यहाँ पोड़ी बाजार में मिलत हे। बहुत ही बेहतरीन लाल लाल टमाटर, चटनी खाओ मस्त ताजा ताजा। और ये तरफ मुनगा वाले भी है इधर। करेला भैया। ये तरफ देखो। करेला 30 रुपया किलो। हाँ? कैसे देथस बाबा मुनगा ला? 20 रुपया पाव। 20 रुपया पाव। देसी मुनगा। ये देखो, 20 रुपये पाव हरे। और यहाँ पे देखो, गंवार फल्ली निमारत भैया तो। हाँ, कहाँ से आए हस भैया? कहाँ के रस? हाँ, का का ले डरे हो? ये देखो, काफी सामान ले हवे, टमाटर, कोचई, तोरे। हाँ, यहाँ पे देख सकते हो, बढ़िया पूरा ग्राहक पूरा। चलो भाई, आगे चलथन अभी। देसी पताल, ये ढार। ये देखो भाई, बारी के पताल, देसी पताल। देसी पताल खाओ। हाँ। और ये ढार करेला तो। 20 रुपए है, गंवार है 50 रुपए किलो, 25 के आधा किलो। हाँ। करेला 30 रुपए किलो, 15 रुपए किलो। ये देखो भाई। 40 रुपए किलो, 1 किलो लेबे 35 है। अच्छा है, ये देखो भाई, मस्त रेट है यहाँ पे। और ये तरफ देखो पूरा ग्राहक और काफी बढ़िया भीड़। ये देखो इधर भी मस्त टमाटर है इधर। 15 रुपया किलो, 15 रुपया किलो। ये देखो, 15 रुपया किलो अभी टमाटर। मस्त एकदम तगड़ा भीड़ है चारों तरफ, आप मन देख सकते हो पोड़ी के बाजार में। और यहाँ पे हरा भरा सब्जी के साथ साथ मस्त टमाटर 15 रुपए किलो है। ये तरफ देख सकते हो आप मन, और आगे लेके चलते ना आप मन ला, वहाँ काफी भीड़ है। ये तरफ भी देख सकते हो, ये देखो 20 वाले आलू है ये तरफ, बहुत ही बढ़िया। और इधर भी पूरा लाइन से देख सकते हो आप मन ये तरफ। और ये तरफ आप मन देख सकते हो, चलथन अभी हमन आगे। और ये पूरा पोड़ी बाजार आज मैं आप मन ला घुमा दे हूँ संगवारी हो। और ये तरफ आप मन ला दिखाते हैं, ये देखो और भी है अनेक प्रकार के यहाँ पे समोसा, मंगोड़ी, भजिया वाले। और इधर टुकना टुकनी वाले दुकान भी पहुँच चुके हैं हमन। झोला है, टुकना है, टुकनी है, खरहरा है, तो सभी चीज आप मन ला एक ही जगह में मिल जाही। और ये क्या कि यहाँ पे कान छेदात हे, ये देखो चुट से मस्त कान छेदवात हे। ये दे, यहाँ पे देख सकते हो आप मन। आए, दर्द नहीं करिस, दिखा छोटी। ये देखो, चुट से कान में बजे, ये दे छेदात हुए, यहाँ पे कान नाक छेदवाथे, जैसे कि आप मन ला दिखत होही संगवारी हो, मार्केट में हर प्रकार की चीज आप मन ला देखे ल मिल जाही। ये देख सकते हो आप मन, मनिहारी दुकान है ये तरफ, जैसे कि आप मन ला दिखत है मनिहारी के दुकान। और ये पानी के मौसम है, कीचड़ विचड़ भी है। ये तरफ भी देखो दीदी बैठे हुए हैं दुकान में। और ये कुछ नया चीज देखे ल मिल गया हमन ला। ये का है भाई? घोटो बेला। घोटो बेला। ए, कैसे बनाए जाथे एला? ये ना, भुंजवा बनाए जाथे, भुंजवा। अच्छा, घोटो मतलब खट्टा रहिथे का? हाँ, खट्टा वाले। अच्छा, खट्टा वाले। कहाँ से लाए हो आप मन? ये लाए, रानी दहरा। हाँ? रानी दहरा। रानी दहरा, जंगल है? हाँ, जंगल है। तो ये घोटो बेला कैसे देत हो एला? घोटो बेला। एला कैसे देत हो रुपया? कितना रुपया के? ये है 5 रुपये जूरी। 5 रुपये जूरी? हाँ। तो कोन ला कोन ला मालूम है संगवारी हो घोटो बेला? जरूर बताओ आप मन कमेंट में, कैसे बनाथे एला भी बताना। और ये हम पोड़ी बाजार में आज पहली बार देखे हरन घोटो बेला, जो जंगल से लाए है ना जी। 5 रुपया जूरी चलत है। ये देखो अरे घोटो बेला, और यहाँ पे दाई खरीदिस हे और मस्त धनिया मिर्चा लहसुन डार के बनाबे। कैसे दाई? हाँ। बघार के मेथी, धनिया, लहसुन सब। ए, पहली बार ले हस कि अउ खा डरे हस? कई घर लेके खा डरे हे। और ये दे हमेशा आथव आप मन? हाँ, और ये मस्त लगत भाई, ये देख सकते हो आप मन। आप मन भी खाए हो कि नहीं, जरूर बताओ। और ये पोड़ी बाजार तै खाए हस? खाए हो? हाँ, तो देख सकते हो। और ये देखो इधर भी, ये देखो 50 में 2.5 किलो। ये बहुत बढ़िया। ये देख सकते हो, बढ़िया नाच नाच के टमाटर बेचत भाई यहाँ पे। देख, कौन गांव के हरे जी? कौन गांव के हरे तिहा? ये देखो, मोर गांव तरफ से आए, बोलदा के हरे। बहुत बढ़िया। मैं तो खरिया खड़ौदा। हाँ। हाँ। त, हाँ, बहुत बढ़िया है, देखो। हाँ, ये तरफ भी आप मन ला दिखाऊँ मैं। और यहाँ पे पहिनत भी है, ये देखो, बहुत बढ़िया चूड़ी पहिनात हे, जैसे कि आप मन देख सकते हो। ये दे, कहाँ के हरस दाई तैं वो? हाँ, सिलहाटी, ए दही सिलहाटी बगल वाले। हाँ, तो चूड़ी या रेडीमेड नहीं पहनस तैं? हाँ, तुर्किन मन में के ही पहनथस। देसी चूड़ी, नहीं, नहीं, जरूरी है। और ये फूटे भी नहीं, बहुत ही बढ़िया। जैसे कि आप मन देख सकते हो, ये देखो, यहाँ पे चूड़ी पहनत हे, बहुत ही बढ़िया, जबरदस्त। ये देखो, चारों तरफ काफी भीड़ है। ये तरफ बर्तन भांड़े भी मिलथे और ये तरफ पूरा मनिहारी दुकान के साथ ही साथ बहुत ही बढ़िया बढ़िया यहाँ पे सामान आप मन ला मिल जाही, जैसे कि ये टार्च है, घड़ी है, ये सब की दुकान है। यहाँ कपड़ा है। तो ये हरे मार्केट है भाई पोड़ी के, जैसे कि आप मन देख सकते हो। ये देखो, यहाँ पे भी देख सकते हो आप मन। तो जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, ये हरे पोड़ी के बाजार जो हर शुक्रवार को होथे। और ये आज मैं आप मन ला लेके आए रहे हूँ पोड़ी बाजार, और काफ़ी भीड़ है जैसे कि आप मन देख सकते हो चारों तरफ। और सब्जी के रेट मन भी काफ़ी सस्ता, उतार चढ़ाव है, महंगा सस्ता दोनों मिलत है यहाँ पे। और भीड़ ला देख सकते हो आप मन, अंदाजा लगा सकते हो कि पोड़ी में कितना ज़्यादा भीड़ है। आसपास के गांव के एरिया के मन यहाँ बेचे बर भी आथे, खरीदे बर भी आथे। और बहुत ही बढ़िया देसी देसी सब्जी आए हरे। तो ये देखो, बहुत ही बढ़िया। तो आप मन ला मैं लेके आए रहूँ आज पोड़ी के बाजार घुमाए बर। और कौन कौन आ चुके हो पोड़ी के बाजार में, कमेंट में जरूर बताओ। और कहाँ कहाँ से मोर वीडियो देखते हो संगवारी हो आप मन, वोला भी बताना। और ये वीडियो अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो प्यारा प्यारा कमेंट के साथ ही साथ मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भूलना संगवारी हो। तो मिलबो आप मन से मैं एक नया वीडियो लेके। और ये देख सकत हो, बहुत ही फुल भीड़ के साथ। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।